हेलो दोस्त, नमस्कार। हमारे यूट्यूब चैनल सखी सहेली में आप लोग के स्वागत बा। आई सुनल जाओ, ननद जी पर झूमर बा, बहुत प्यारा सा झूमर बा। ननदो खेतावा में बोला सियार हो बाधार घूमे जान जई हो। ननदो खेतावा में बोला सियार हो बाधार घूमे जान जई हो। सास घरे हइये ना ससुर घरे हइये ना, सास घरे हइये ना ससुर घरे हइये ना। तोहर भैया गइले यारा के बाजार हो बाधार घूमे जान जई हो। तोहर भैया गइले यारा के बाजार हो बाधार घूमे जई हो। ननदो खेतावा में बोलता सियार हो बाधार घूमे जान जई हो। भसुर घरे हइये ना गोती ना घरे हइये ना, भसुर घरे हइये ना गोती ना घरे हइये ना। तोहर भैया गइले बिक्रम बाजार हो बाधार घूमे जान जई हो। तोहर भैया गइले बिक्रम बाजार हो बाधार घूमे जान जई हो। ननदो खेतावा में बोलता सियार हो बाधार घूमे जान जई हो। धन्यवाद। झूमर अच्छा लागल हो तो लाइक करब जाओ और शेयर करब जाओ और कमेंट में जरूर बताएं जा हमने कि झूमर कैसा लागल हो। और चैनल पर नया हम जा तो चैनल के सब्सक्राइब भी कर लेम जा।